रीरमुक्ते श्रीगणेश स्तोत्रं विनियोगः। ॐ अस्य श्रीर्विमोचन महागणपति स्तोत्रमन्त्रस्य शुक्राचार्य ऋषिः ऋरविमोचन महागणपतिर्देवता अरुष्टुपाच्छन्दः ऋरविमोचन महागणपति प्रीत्यर्थे जपे विनियोगः। स्तोत्रपाठ ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं सदाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋरमुक्तये महागणपतिं वन्दे महासेतुं महाबलम् एकमेवाद्वितीयं तु नमामि ऋरमुक्तये एकाक्षरं त्वेकदन्तमेकं ब्रह्म सनातनं महाविघ्नहरं देवं नमामि ऋरमुक्तये शुक्लाम्बरं शुक्लवैरं शुक्लगन्धानुलेपनं सर्वशुक्लामयं देवं नमामि ऋरमुक्तये रक्ताम्बरं रक्तवैरं रक्तगन्धानुलेपनं रक्तपुष्पैः पूज्यमानं नमामि ऋरमुक्तये कृष्णाम्बरं कृष्णवैरं कृष्णगन्धानुलेपनं कृष्णयज्ञोपवीतं च नमामि ऋरमुक्तये पीताम्बरं पीतवैरं पीतगन्धानुलेपनं पीतपुष्पैः पूज्यमानं नमामि ऋरमुक्तये सर्वात्मकं सर्वैरं सर्वगन्धानुलेपनं सर्वपुष्पैः पूज्यमानं नमामि ऋरमुक्तये एतदरिहरं स्तोत्रं त्रिसन्ध्यं पठेन्नरः षण्मासाभ्यन्तरे तस्य ऋरच्छेदो न संशयः सहस्रदशकं कृत्वा ऋरमुक्तो रणे भवेत् इति रुद्रयामले ऋरमुक्ते श्रीगणेश स्तोत्रं सम्पूर्णम्।